नाज़रीन, अवामी न्यूज़ में खबरन जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे भिरयास्टी में खबर ॾींदा हलूं त भरياروڊ वेझो ॿٽावाटर पकाचांग लिंक रोड ते ॿिनि मोटरसाइकिलन जे हादसे में फौत थी वियल पीरसन जी सुञाणप थी वई है। फौती जी सुञाणप 55 वर्ष जे हशमत अली शर ॻोठ ज़मान खान शर जो रवासी तौर थी है। भिरयास्टी अस्पताल में पहुची पीरसन जे वारसन सुञाणप कई, जॾहिं त पुलिस पारां फौती जे पीरसन जो अस्पताल मां लाश कानूनी कार्रवाई बाद लाश वारसन हवाले कयो वियो। ॿिए पासे ज़ख़्मी नौजवान 22 वर्ष जो हबीबुल्ला शर खे भिरयास्टी अस्पताल में तबे इमदाद ॾेई नवाब शाह अस्पताल रेफर कयो है। नालो आहे साईं, मां सुबुह पंहिंजे कम सां बीठो शहर में मूंखे फ़ोन आई त दोस्त चयो त मुंहिंजो चाचो एक्सीडेंट थियो आहे ऐं असां जाइ कुआ ते आया आहियूं, सिर्फ़ु रत पई आहे। अच्छा साईं, इहो फोती काॾे पवंदे? फोती जो नालो छा आहे? नालो फोती जो आहे हिशमत अली ॻोठ हाजी ज़मान खान शहर पकाचांग जो आहे। अचे काॾे पियो सर? अचे पियो भिरयारोड। अच्छा, रस्ते में भिरयारोड अचे पियो ऐं कम सां अची मां वञा थो असां वटि पके आहे शहर में। ऐं थोरी देरि गुज़री आहे, अधु कलाक खां पोइ असांखे फ़ोन आई तव्हांजो हमरा फोत थी वियो आहे। कंहिं दोस्त फ़ोन कई, कंहिं सुञातो माना लाश ॾिसी भिरयारोड पुलिस सां। अच्छा, पुलिस जो छा चवणु आहे? पुलिस असांखे चए थी त असां एक्सीडेंट जेको ॿियो माण्हू जन कयो आहे उहे लभनि ई कोन था, न पकाचांग में था लभनि न नौशहरे में था लभनि। मतिलबु नामालूम गाॾी टकर नामालूम गाॾी का टकर हणी वई आहे, अलाए को क़तल थियो आहे। इन ॻाल्हि जी असांखे अञा ताईं क्लियर ख़बर न पई आहे। बकाया मुंहिंजी जेका रिक्वेस्ट आहे नौशहर फिरे थो SP खां DSP खां त इहो असांखे जेको ॿियो कातल आहे उहो असांखे ॻोल्हे। तव्हांजो नालो ॿुधायो वरी? मुंहिंजो नालो अब्दुल अज़ीज़ ॻोठ हाजी ज़मान खान शाह। ही छा थियो? चाचो थे। ठीक जी बाबा। हबीब रहमान, गाॾी तव्हां पाल आहियो? कीअं एक्सीडेंट थियो साईं? हादसो कीअं पेश आयो? अच्छा, काॾे पिया अचो? कहिड़े ॻोठ खां भॼो? अच्छा, उहा जेकी गाॾी टकर हणी वई उहा का वॾी गाॾी या नंढी गाॾी? अच्छा, मोटरसाइकिल उहे धकड़ी भॼी आहे तव्हांखे? ठीकु, तव्हांखे खणी कीअं पहुचायो सर? पुलिस पहुचाया या हुते रस्ते में ईंदड़ माण्हू? ठीक। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।